शारदा रिकॉर्डिंग स्टूडियो कटिहार समेली चांदनी चौक चौराहा। खूबे घुमाई बतोह के हटिया देह कीन के नथिया ना। खूबे घुमाई बतोह के हटिया देह कीन के नथिया ना। अच्छा देह कीन के नथिया ना। मिले खातिर नथिया ना। मिले खातिर छपरा बजरिया देह कीन के नथिया ना। देह कीन के नथिया ना। खूबे घुमाई बुतोह के हटिया देह कीन के नथिया ना। खूबे घुमाई बुहटिया देह कीन के नथिया ना। मिले खातिर खूबे घुमाई बतोह के हटिया देह कीन के नथिया ना। खूबे घुमाई बुहटिया देह कीन के नथिया ना। खूबे घुमाई बतोह के हटिया देह कीन के नथिया ना। देह कीन के नथिया ना। बाली उठलाली हम सब कुछ दिलाइबू। बक्सर सिवान गोरखपुर ले घुमाइबू। बाली उठलाली हम सब कुछ दिलाइबू। बक्सर सिवान गोरखपुर ले घुमाइबू। हथवा जोड़ा के हमनी चलल जाई बेतिया देह कीन के नथिया ना। देह कीन के नथिया ना। खूबे घुमाई बतोह के हटिया देह कीन के नथिया ना। खूबे घुमाई बुहटिया देह कीन के नथिया ना। शारदा रिकॉर्डिंग स्टूडियो कटिहार समेली चांदनी चौक चौराहा। खूबे घुमाई बतोह के हटिया देह कीन के नथिया ना। देह कीन के नथिया ना। नीरज पर से न जई राइटर दीपू कपिल से बतियई। अरे हो साचो कहतनी मान ला। नीरज पर से न जई राइटर दीपू कपिल से बतियई। रूपेश राजा के तू मानी लबतिया देह कीन के नथिया ना। देह कीन के नथिया ना। खूबे घुमाई बतोह के हटिया देह कीन के नथिया ना। खूबे घुमाई बतोह के हटिया देह कीन के नथिया ना। चलो ना मानबू तो ले लो नथिया। अच्छा।